नमस्कार प्रणाम। प्रणाम रमेश जी सामने। नमस्कार प्रणाम। आज हमनी के तीनों जना जुट गइल बानी सन। कमलो भाई बाड़न, राजू भाई बाड़न, आ अब साथे बानी सन। हाँ चलो बोलो यार। अब बोलो। हाँ भाई नमस्कार प्रणाम करतनी। ऐसे मोबेरे आखड़ा हवे बैठा नहीं यार बैठा मोबेरे आखड़ा हो जातनी एथी करे लाठी रंग है मौसद का बड़ा बा। हाँ भाई प्रणाम। कह दो कि हमारा के दो चार आदमी सिखावला में आ गई रनिया। दू चार आदमी भर रहल हो कान तो एक मारे ने बहकल बनी। हाँ कौन के बाद वीडियो फिर वीडियो जाई रुआ लगे। कौनो दिक्कत परेशानी बा तरा ना जे सिखल बा नाम धो दो जो भाई सबे सुन ले। के सिखैला कि न जइयो नाम धो दो। साजी राजू भाई बताए हई सब भाई लो हो दे मोबाइल पर खड़ा बा लो आ पूछता लो जे कमल भाई कह दो। बोला अभी केहू हमरा के अथी कहले नहीं गया पियले नहीं हम अब तो नहीं अथी करे हम ओकरा बाद से एक जगह हम जाएके बा हमरा कहीं दूर ऐसे हम आइल बन न तो कॉल करती हम वीडियो जाई आज के बाद। हाँ जाई केहू को सिखावल करब ना करे होन गल क्लियर। रमेश पर कुछ तन खिसिया जाए कहाँ जाए एक बा। अब बताओ कहाँ जाए के बा पूछा तारा तो उखी में चल है बोला हो रमेश भाई लो देखता लो। ए कमल तब का होई आज का होई भाई लो सबे बोलावता चलब ना तू ही जा हमरा बस के सौदा नहीं। ए यार का है ना सबे भाई बोलावता खियाई पियावे खातिर सब व्यवस्था बा। मुर्गा के जांग धोइले बा सबे ना खइब खात रह सावन में हम कहाँ खाते रुको यार सामान नहीं बार धइल बा। जाई हम आवो है नहीं आवो बोलो यार टाइम नहीं है। कैला में आगो रनिया बहकैला में कस के बहकैला में हम आगो रोनिया। आज से गिनती बा जे कोनो गलती ना होई भैया। टाइम से जाई हमरा के कह दो जो लोग बहकैले लो बोरा ला दबावे खातिर बोल दो। बोरा हम लादत रोनिया दूसरा के उगे। हाँ बहका के ले गई रोला लो और सिखैले वालो वीडियो ना बनी। देखो लोग बहका के ले रोला बोरा ला दबावती। बैठ भाई वाह रुक टाइम नहीं है मेरी यार मार दी सारे के कोखे में। सब आई साजीगन बात हो की साफ ना बोलबो जे के सिखैले रहला साजी खान ई कौन ड्रामा न धले बड़ो का ड्रामा तर साफ तू काहे नहीं खबोल जोर लिया तू अपन आदमी यही बेरा लागे पटक मारे केहू दाही ना चल मरे ई खातिर हमरा के ले कहू रुक है नहीं हां है नहीं आवो ओ बेरा से पूछा जे कौन सिखैले बा त नहीं खन बतावत। बैठा का कहत रहो हम पूछता नहीं कौन सिखैले बा बाजारी में के तो इनका बता दस नाम धो के ओकरा के गरिया दे से दू बेर आ काय गोरिया तो काहे उ सिखैले बा। अच्छी बोझम तो हमरा के देबो पटना हम चाहतनी गरिया देब तो बैठ जाता रह कौन सिखैले बा को हो चलो दो बैठा ऐसे पानी पीला रुको पानी मैं मर लेट होता हमरा के तो
केहू सिखैले रही तो अबे काहे से जे चिल्ला के काहे से कह देती फलानवा सिखैले बा। माने वीडियो जाई आज के बाद कि ना जाई? जाई कस के जाई झूठ बोलता रह के सच बोलता रह। साच बोलतनी केहू के सिखावल करब काहे करे हाँ काहे करे हाँ बाजारी में के सिखावत रसन करब। हमरा के दे देबो बैठ जम तो हम बोलो। काहे के देम? हैं? हम काहे के देम? हम सिखावल करी ले। हम चल लेते कहीं ना यार ना ए रुको ये तो हमरा के ठीक कौन तो भाई आज के गलती सही के माफ करी लो। गलती सही के माफ करी रहुआ आज के बाद सेवा चालू सेवा होई चालू सेवा चालू बा। सेवा चालू रही हमार अब कौनो बात नहीं है। अब कोनो बात के हमने के दिक्कत नहीं है दिक्कत होई त हमरा का के मुंह देम लो। यही खातिर ओकरा के लिए लाबो एने आओ, चलो तनी पूछवाई का कहतर हो। माने वीडियो ना जाई हाँ। तो ई कहस वीडियो में जे वीडियो ना जाई तो रउआ लो आके हमरा के मारे में लो मुंगा देम लो। ढेर ढेर बतिया होत रहो खोज लियो अपन आदमी क्या आदमी का कमी बा। जा खोज लियो ए ना करना मत हमर से नहीं जानलो कि ना तू नाम काहे नहीं बतावत? जे काहे बताई हो काहे बताई अबे फोन करके बोला बड़ा बाबू के वीडियो ना चल ए खातिर हमरा के बोलौगा अबे धरवान तारा के हां हमर ए खातिर हमरा के बोलौगा नाम धर के बता दो कौन सिखैले बा। आने आओ आने आओ हां हमर ए जल्दी लेके आओ। नाम धर के बता दो कौन बकैले बा। ए रमेश उनके एक फाइल देता नहीं। एक फाइल बैठा हम बोलावत तनी नामो खाली बता दिहन हमरा खुशी आ जाई। खाली नाम बता दिहन जे फलानवा सिखैले बा हमरा इतना दिल में खुशी आई जे का कहे के। बोल दो यार। ठेवा ओकरा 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 बाद हम ये चाहतनी हाँ। लोग चाहते जे उजड़ जाई उजरे हमरा देम सन हमनी के हमरा देह में घून लागल बा जे कहतर इनको घर दूर बा ते एते दूर बा ना ना कौन सिखैले बा इन बता आय। पूछतानी सन। हमरा देह में घून लागल बा ना यार। जे लोग से तू का कहल बड़ो बतैबो तो नहीं एकरा से लोग से हम का कहले बानी यार? बोलो राजू भाई बाड़े का प्रेमन डॉक्टर झूठ कहियो का कहले बानी बतैबो तो। आय। का कहला बड़े पुछवाइए देमो रमेश का कहला बड़े अबे खुलेआम होके के चाहिए। कहल बड़ा का जे इनकर घर दूर ना हुई लोग फोन करेला तो कहेला जे कमल के तनी बोला देबो तो हम कहले 2 किलोमीटर दूर बा घर तो के तर हम बोला देह में हमरा का भइल बा जे कहतर का तबीयत खराब बा तो हौ बा कहल बड़ा नु एक बेर के तू ना यार। कहल बड़ा तू केहू कहत रुए हमरा से देखो ई कुली ठीक कहता रहो आ हई बतिया न कह कौन सिखैले बा के सिखैले जे राजू बा? भाई के साथे न तो रहियो ई बतिया कह दो। कहिया कहबो अबे कहल कह टन दे तब कह। तो मजे आ जाई। अबे जिलेबी अबे राजू भाई से किनवाएम हम। हां हमरा कहे के मतलब बा जे कौन सिखैले बा ओए। नाम धो दो। हमरा कहे के मतलब बा जे ओ तर ना भूणी भाड़ी नन लगाबो साफ कह जे फलानवा सिखैले बा। हां भूणी भाड़ी लगैबा तबे खीस बरता। नाम धो दो फोट दे जे फलानवा सिखौए जे वीडियो में न तो जइहो राजू भाई के साथ न तो रहियो वीडियो बनावे न तो जइहो पैसा ना देले फोट दे बोल दो तनी हम ना दिले पैसा तारा के काहे न देला तब बोलत काहे पियाइले पियाइले हो अब 10 गो रुपया आवे के बेरा भइरला त गांव के लोग चाहता कि बोरे ढोअस गिट्टी बालू लादस आगे ना बढ़स इहे नु लोग चाहता हो रमेश। हां त इहे नु सिखावल कइले बाड़ेन आ पूछाता तो नाम बतावते नहीं खन तो ई कौन कायदा हो? बता दीजिए हम पिटा जाई घर से के पिटी? सच बात झूठ कौन कहे के बा? सच बात नु कहे के बा झूठ तरह से थोड़े कहाता। जौन सिखैले बा ओकरा कह दो जे फलानवा सिखैले बा। कौन पिटी? के पिटी? राजू भाई बाड़े नु हमरा में गलती भइल बा आज ले ना हो पहिले सुन बता दो वीडियो बनत रला
लोग भेंट करे आई तो 200 मुड़ी ऊपर करो हाँ। 200-300 देतर लालो कपड़ा लाता देतर लालो मर मिठाई देतर लालो ये बारा नहीं खाओ 1 रुपया केहू देता ना देता हो केहू दी 100 गो बोरा लदिहन तो 50 गो बोरा के पैसा इनकरा के दियाई हाँ हनु ओ खातिर लोग भर कैले बा जहाँ वीडियो में जाता हमार बोरा नहीं खेला दा तब नु इनकरा के भर कैले बा सिखैले बा सही बात हो सही पूछो बात बा हैं सही बात बा कस के बोलो सही बात बा पैसा कम देलसन आ पूछो जे के सिखैले बा हम सुन लहू बानी के सिखैले बा हो ई ना बतैहन तब हम बाद में बताएम के सिखैले बा यार ओम प्रकाश सिखल बा और के और केहू ना फैन आ बजरिया में के नहीं खेल सिखैले हम कहत नहीं कि जे हम हमारे और देखो हमरा हमरा रुक फोन क के बोलावे दे, तू ढेर ड्रामा न दबो काची रह तू ही हाँ हम तो बतावत काहे खोज- नहीं बड़ा से खोज लिए ड्रामा तू। कइले बाड़ो का ड्रामा ना बैठे यार ए हम ना ए ना नहीं रुक ना हमरा लेट होता ओबरे से पूछा जा जे बाजारी में के कौन कौन सिखैले बा बता दो खाली ओकरा के गरिया दो तनी मजा आ जाओ चलो ठीक बा आओ कमल भैया ना आओ हने आओ काहे ना हम खा कौन अच्छा भाई राय मसौदा हमनी के हो जाता एकरा बाद रउआ लोग के वीडियो एकदम टाइम से पहुंची कोनो बात के दिक्कत ना होई कमल भाई से पूछ ली लोग का कहतरन जाई वीडियो हो हो जाई हैं जाई कस के बोलो हो जाई वीडियो सिखावल करबो ना आ लोग सिखाई त के तर गरियब चुपचाप चुपचाप देखन माने लोग सिखाई त गरिया देब के ना हां ए भाई बा है ना वा अ यार आज के बाद वीडियो जाई हमनी के लोग केतना परेशान कइला बा तारक के तो केहू नहीं खेनु कह सब केहू हमनी के रमेश के कहता फोन क के जाई वीडियो जाई हाँ कह दो भाई लो से हो भाई प्रणाम जाई जाई कौची जाई वीडियो हाँ तू हो बोला वीडियो जाई हमनी के राय मसौदा हो गईल कोनो बात के दिक्कत ना होई ई बाजारी में के लोग के सिखावला में पड़ गई रहन बोरा ढोआवे खातिर 100 गो बोरा ढोयन 50 गो बोरा के पैसा दिलो बुर्बक जान के आ उहे लो भर कैले रहला लो आज आइल बाड़न अपने से आ सारा बात बता दहलन जे के सिखैले बा त बाजारी में के लोग सिखैले बा आ बहकाइले बा जे बोरा हमार लदीहन इहे बात बा आ चलाक आदमी के राखी लो तो बोरा गिन के पैसा ले लेला आ ई बाड़न 100 गो लदिहन तो 50 गो के 25 गो के पैसा दियाई ठीक है